त जय हिंद, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग म। आज मोर ऑफिस म संगवारी हो अब्बड़ अकन काम हे, तेखरे कारण आज घर के व्लॉग नहीं डालत हौं। आज हो सकही त ऑफिस के व्लॉग बनावत हौं संगवारी हो। तुमन ला अच्छा लगही त लाइक कर दिहा, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। त चला फिर संगवारी हो, वीडियो ला स्टार्ट करथन बिना समय गंवाए। संगवारी हो, मैं ह अब घर ले निकल गे हौं, रास्ता म हौं अउ जाथन संगवारी हो ऑफिस, काबर कि आज टाइम पे पहुंचना जरूरी हे, नहीं तो फिर आधा सैलरी ला काट दिही बोलत हे सर मन ह। मजाक करत हौं संगवारी हो, ऐसे कुछ नहीं है, बस काय टाइम में पहुंचना जरूरी रहिसे, एकरे कारण आज घर के कुछ नहीं बताए हौं और डायरेक्ट ऑफिस जात हौं संगवारी हो। संगवारी हो, ऑफिस जल्दी बुलाए हे, काबर कि बहुत सारा काम हे। अब जाके देखना पड़ही संगवारी हो कि का का काम वहाँ होने वाला हे। त संगवारी हो, आज कीटनाशक डाले के काम जो हे हमन ला मिले हे। त पूरा आज रूम मन म कीटनाशक, कॉकरोच नाशक डालना पड़ही हमन ला, काबर कि कॉकरोच अउ कीड़ा के जो तादाद हे वो ह बढ़ गे हे हर रूम म। एखरे कारण आज उही काम करे ला बोले हे। त आते साथ देख सकत ह तुमन, मैं भिड़ गे हौं अपन काम म। अउ काबर कि ये काम मोर ले अच्छा अउ इहाँ के स्टाफ मन ला आय नहीं, त एखरे कारण सबले पहिले मैं ह काम स्टार्ट कर डारे हौं, है ना। अउ छींच छींच के बतात हौं कि कैसे छींचना हे, एमन ला सिखात हौं संगवारी हो। काबर कि हर कोना कोना म छींचे ल पड़थे। कॉकरोच अउ कीट पतंगा मन सब कोना कोना म छुपे रथे संगवारी हो, एखरे कारण सब कोना कोना म छींचे ल जरूरी हे, छींचे ल पड़थे। अउ अलमारी वलमारी, टीवी के पीछे, हर जगह म छींचना एकदम अनिवार्य रथे संगवारी हो, काबर कि कहूँ भी कॉकरोच मन ह छुप सकत हे। टेबल म, टेबल के पीछे, पर्दा के पीछे, सब जगह म कॉकरोच छुप सकत हे संगवारी हो। जो जो छोटे से छोटे जगह हे, सब जगह म ये कीटनाशक ला छींचे ल पड़ही संगवारी हो। अउ ये मन ला सिखात हौं कि अइसने अइसे छींचना हे करके, काबर कि अब ये सब काम ला मैं इही मन करा करवाहूँ। ठीक है, नीचे में। ठीक है। अलमारी में। ठीक है, मैं खींच देता हूँ। ठीक है। ऊपर से नीचे ना। संगवारी हो, रूम म छींचे के बाद अब मैं पहुंच गया हूँ बार म, काबर कि बार म घलो अब्बड़ गंदगी हो जाथे कभी-कभी म, तो एकदम कॉकरोच ज़्यादा बढ़ जाथे, त एकरे कारण बार घलो म छींचना जरूरी हे। तुमन देख सकत ह, पूरा भैया ह छींचत हे, है ना, टेबल के नीचे म, टेबल के पीछे म, है ना, काबर कि कॉकरोच मन एकदम अंदर म घुस के बैठ जाथे, है ना। बाद म जब कोई नहीं रहे ना, तब बाहर निकलथे। पूरा मसाला डाल के कर दे। त संगवारी हो, तुमन देख सकत ह कतका कन कॉकरोच एकरा मर गे हे। अउ ये जो केमिकल हे बहुत हार्ड बने हे, एकरे कारण ये सब मरे पड़े हे। त संगवारी हो, हम पहुँच गेन अपन केबिन म। ये हे मोर रजिस्टर, जेमा पूरा चढ़ाथौं कोन कोन आइस हे गइस हे, और ये हे सिस्टम, जेमा पूरा चढ़ाना पड़थे कि कोन कोन गेस्ट मन कब कब रही, कब कब नहीं रही, वगैरह वगैरह। ये पूरा हे। अउ एती तो चाबी हे, अउ दिखा चुके हव तुमन ला, पहले भी दिखा चुके हव ये जगह ला, है ना संगवारी हो। ये दे बढ़िया से अभी सजे हे, शाम हो गे हे पूरा, है ना। अउ आज सजाए एकर कारण गे हे, काबर कि आज ना शादी पार्टी हे, बारात अवइया हे, शादी होने वाला हे एकरे कारण पूरा सजे हे संगवारी हो। चला तुमन ला दिखात हव संगवारी हो। संगवारी तुमन देख सकत ह, एकरा पूरा ये देखा टेबल मन सजे हे। ये एक छोटे हॉल हे, जिहाँ सगाई के कार्यक्रम होने वाला हे संगवारी हो। अउ ये जगह खाए पिए के पूरा तैयारी होत हे संगवारी हो। अउ ये हे हॉल, ज़्यादा नहीं, छोटे कार्यक्रम हे, सगाई होथे एकरा। अउ नीचे वाले म बड़े हॉल हे, ये ह नीचे वाले हॉल हे संगवारी हो, जिहाँ बड़े कार्यक्रम होथे। मन देख सकत ह कतका कन एदे प्लेट थारी वारी लगे हे। देख सकत ह, ये डांस वांस घलो होथे। त संगवारी हो, हो गे हे हमर छुट्टी, अउ हमन जाथन अब घर। त रस्ता म पूरा सुनसान हो गे हे, अउ तुमन देख सकत ह मोर आगू गाड़ी बहुत दूर म चलत हे, अउ मोर पीछू गाड़ी नइ हे, है ना। महूँ एकदम धीरे-धीरे चलत हो संगवारी हो, है ना। बहुत सुनसान हो गे रस्ता ह, ज़्यादा झन एकरा गाड़ी वाड़ी नइ चलाथे संगवारी हो। आज रस्ता म थोड़कन रुके ल पड़ सकत हे, काबर कि रानी ह कुछु मंगाए हे, है ना। वो सामान ल खरीदबो, फिर घर पहुंचबो। संगवारी हो, रस्ता म हो गे हे हादसा। तुमन देख सकत ह, ये गाड़ी ह पलट गे हे, अउ इहाँ के जो, मतलब, इहाँ जो भीड़ लगा के खड़े हे आदमी मन, वो मन बतात हे कि ये चौक हे अउ दो अलग-अलग रस्ता ले गाड़ी आत रहिस हे, त ये दोनों गाड़ी मन एक दूसरे में टक्कर खाइन हे, है ना। संगवारी हो, एतका बड़े दुर्घटना म ये चीज अच्छा होइस कि कोनो ला ज़्यादा चोट नहीं आइस हे संगवारी हो। भले गाड़ी के थोड़ा नुकसान होए हे, पर जान बच गइस, वही सबसे बड़े बात हे। त संगवारी हो, रात के 1 बज गे हे अउ रानी ह पिज़्ज़ा मंगाए रिहिस हे, त ओकरे कारण ड्यूटी ले आत आत पिज़्ज़ा लाने हव। अउ ये देखा संगवारी हो, ह गरम करत हे तवा म रोटी कस गरम करत हे। अउ गरम करे के बाद खाबो, कैसे लगत हे देखबो, ठीक है ना। वैसे तो खान नहीं पिज़्ज़ा विज़्ज़ा, लेकिन अब बोलिस हे कि लाना है पिज़्ज़ा, त ले रे भाई, ठीक है, चल लाथन, ऐसे करके लाए हव। और देखथन खा के टेस्ट कैसे पिज़्ज़ा के। बने रहा व्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत ह, पहले गरम करत हे। दू ठन लाने हो पिज्जा, दू डब्बा। और रात के 1 बज गे हे और हमन दोनों भाई बहनी मन ला गरम करत हन, गरम करके खाबो। एती खाना घलो गरम होत हे, है ना, काबर कि खाना बन गे रहिसे। तो संगवारी हो, पिज्जा ला पैक करा के लाए रहे हूँ घर मा, शायद तेखरे कारण पिज्जा ह ओतका मजा नहीं आइस, मतलब मजेदार नहीं रहिस संगवारी हो। अगले बार हमन उहाँ जाके उहिचे तुरंत खाबो, तब पता चली कि हाँ, कैसे लगत हे पिज्जा। मिलथन संगवारी हो मोर नेक्स्ट व्लॉग मा, तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी हो।